बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह आबड़ी दास्तान चौथों। हे जुन हूंदो जन से कीअं विंदुर वेंदियूं, वेहो विच रहनि सह सह सधुन वारियूं। सधाए थी सभ का बुख न बासे का, जेहीअ तेहीअ ज़ात जी जुंबश कान्हे जाइ, मूसी हले सा जा जीउ मिठो न करे। केचिन जुंबण जाइ त का हलंदी हो तॾे, मूसी हले सा जा जीउ मिठो न करे। ॾूंगर न ॾोरे सुखनि जूं सधूं करे, वेठी घर घोरे मथां पिरियनि जिंदड़ो। सुखनि वारी सध मथां का मूसां करे, अंदरि जनी अध ॾूंगर से ॾोरींदियूं। कोह थियूं कूड़ करियो कान हलंदी केचॾे, सरतियूं ऐं साहेड़ियूं मूसी ॿ टे पेर भरियो, जनी चित चरियो ॾूंगर से ॾोरींदियूं। ऐं जे वरनि वारियूं सरतियूं सधड़ियूं, आरियाणीअ पुन्नुअ जे ॿोलन ॿधड़ियूं, जे लिखे लधड़ियूं ॾूंगर से ॾोरींदियूं। वञो सभु वरी ऐं जे वरनि वारियूं, थोराए फिराक जी सुॼे ॻाल्हि ॻरी, ॿुम्हा जन ॿरी ॾूंगर से ॾोरींदियूं। ऐं वरे थियूं वरो आऊं न वरंदी वर रे, जाॾे हिन जबल जो तांघींदियसि तरो, जतन साण ज़रो नींहुं निबेरण न थिए। वञो सभु मोटी ऐं जे वरनि वारियूं, कान हलंदी केचॾे मूंखे करियो म खोटी, कढियमि काछोटी विधमि जोग जतन लाइ। अॼु मलींदियसि मां धाॼा कंदियसि कपिड़ा, जीजा जोगियाणी थियां मूंखे झल म पाए, हो त ॿरोचे लाइ कने कुनर पायां। कुनर कका कपिड़ा मुंध लुछे भर लकनि, यादि न पेई जतन छॾे वियसि छपरे। मूंखे भाई भाॼ ॾेर ॾूराणा हलिया, अॻियां उथी उन जे ख़ूब न पकम खाॼ, मेड़े आप सरतियूं नकी ॻायम ॻाॼ, सा मूं हथां नथी जेका रस्म राज, आयल आऊं अकाज ॿोल ॿरोचे वितरो। तो जो ॿोल ॿरोच वेही कयो वणकार में, सोई पारज होत विलिय मूं मैज़ूर सी। पहिरीं तूं पारेज, पारण पोइ पुन्नुअ ते ॿोल म विसारेज, हू जो कियई होतसी। तोसी ॿोल ॿहूं सह सह साजन जे करे, कंदीअ तोए कहूं जे नालो ॻियड़ी नींहं जो। सुणी ॿोल संदान जिम सुम्ही ससुई, कंदीअ कोह केणान जो से उन ओरांघिया। छुला मंझम न छाक पुरां पूनम पुरकणा, मछण का मुंध करे मोटण जी मज़ाक, चित संदो मूं चाक हाड़े हॾ हणी कयो। पहिरें पिया पुरकणा रह में घणो रुनोम, पारां तो पिरीअ खे तपी तां न ॾिनोम, चुकी थे चयोम सुवाहिरो सी सॼणे। चुकीअ खे चई का जाॻाए जेॾियूं, वेड़ो साथ वही तो निंड्राई न लहे। चुकसि सभु चई माण्हू शहर भंभोर जा, सा मोटे कीअं मुई जंहिंजो जानब जत वठी विया। मोटण जा मज़कूर झांकी चयसि जेॾीअं, पहट पहिरें पूर नेई पहुचाए पिरीअ खे। सगर जो सऊं सो मूं आछियो जेॾियूं, पए पुराणो न थिए अञा नींहुं नऊं, त मूं ॾींहुं सऊं जे ॿीहर ॿारोचे मिड़ां। मोटण जी मसलहत मूंखे ॾियोम जेॾियूं, निहारींदियसि निकणी आरियाणी अलबत, कंदियसि ओट उन जी लकनि ॾेई लत, सरतियूं शरीकत आऊं कीअं आगन सी करियां।
मूंखे ॾियो कीनकी मोटण जी का मत कंदियसि कान कुपत साह उन तां सदको मोटण खां अॻे मरां मोटी मरां मम्मा लुछी लालण लाइ शाल पूंजियसि पेर ते वाई मालूम हाल हबीब मूंखे दर्द क़दीमी वो दर्द जदीदी वो हुब हबीबी वो आलूदी आज़ार खां तोरीअ थियसि तबीब शादी ॾींहुं सिहत जी ग़मी लाहे ग़रीब काहिल आहियां कुंवरी रसी लाहे रकीब हाज़िक आईं हिन जो अची शाल अजीब अघी थी आहूं करियां नहरो मंझि नसीब दवा आईं दिलि जी पुछ पुछ रहियसि तबीब अल्लाह अब्दुल लतीफ़ खे कोड़े लाइ क़रीब वल्लाहु अलम।